सब्बो लइका पिचका अउ जवान सियान मन ला जय जोहार। मोर यूट्यूब चैनल सीजी के पारस में आप मन के स्वागत हे। मोर भाई आनंद तारक के शादी होवत हे और आज मैं आप मन ला उही ला दिखाने वाला हूँ। अउ मोर भाई के जेकर संग शादी होवत हे तेकर नाम हे लता। त लता के आज बर्थडे हरे, जन्मदिन हरे। त लता के जन्मदिन में बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत बहुत आशीर्वाद। पिंटू भैया अउ लइका मन ह मिल के बिहाव के पुतरा बनात हे अउ विजय ह मड़वा ला सजात हे। आप मन के जानकारी बर बतात हूँ, विजय ह दूल्हा के छोटे भाई हरे। पुतरा ला गोंदली से सजावत हे। जब भी शादी होथे त घर के बाहर अइसने कुछ भी पुतरा उतरा बना के लटकाए जाथे, ओकर से ये पता चलथे कि हाँ, एकर घर शादी होवत हे, अइसे कहिके। अउ भी कुछ कारण होही त तुमन बताओ भाई, मैं ह ज्यादा नइ जानो। घर के बाहर आनंद तारक मतलब दूल्हा अउ मोर बुआ ह बइठे हे, अउ एदे पुतरा ह सज के लटक गे हे, बाहर में झालर भी लग गे हे घर के बाहर। हमर घर में एक ठन गाय हे जेकर नाम हे लाली। त जे दिन शादी होवत हे ओ दिन एकरो जन्मदिन हरे। त एदे राखी और मोर चाची ह, मतलब साक्षी और मोर चाची ह पूजा उजा करत हे अउ खीरा खवात हे। जब भी साक्षी ह लाली ऐसे कथे ना, त ये एकदम ऐसे ध्यान से पलट के देखथे। शाम के समय सब झन एदे चुरमाटी बर आहे दुर्गा मंदिर में। बुआ ह पर्रा ल धर के आवत हे चुरमाटी बर। माटी कोड़े बर सब्बल ल सात हाथ लगाही, चाउर पिसान ल हाथ में धर के। सात बार तिलक घलो लगाही। प्रसाद ला सब्बल में सात बार छुआ के बांटे बर दिही। ए लो नोनी हो, सब झन खाओ माई पिल्ला बांट के। सात झन ह मिल के माटी कोड़त हे अउ सात झन ह अपन अछरा में माटी ल झोंकत हे। माटी ल अछरा में झोंक के लेगना रथे, समझे? तोला माटी कोड़े बर नइ आए वो धीरे धीरे। त का होगे, नइ आए त? चाची ह चौसेला ला बांटत हे, मतलब प्रसाद ला बांटत हे। एक नंबर लागथे, चाउर पिसान के बने रथे। मोर बांटा के चौसेला कोन खाही, मिहिच खाहूं। ये जो हंसत हे तेकर मम्मी, मतलब मोर मौसी, ये जो बाजू में खड़े हे, तेला मैं योग करवाए रहे हूँ, त एला थोड़ा फायदा होए रहिस हे। त आप मन यदि पूरा वीडियो देखना चाहत हो, त लिंक डिस्क्रिप्शन में हेबे। सब झन अपन चौसेला ला दिखा दिखा के खात हे। कल तेल हरदी वाला वीडियो आने वाला है। वीडियो कैसे लगिस तेला नीचे लिख के जरूर बताहू। अउ शादी के पूरा वीडियो यही चैनल में आने वाला है, त ये नया चैनल हरे, सब्सक्राइब करके रख ले रहू। अउ स्टेटस में भी लगा दू, शेयर कर दू, सब जगह पूरा बगरा दू एकदम मस्त तरीके से।